बाकी भाई साइलेंसर लगे रही तभो ले, अउ नइ लगे रही तभो ले ट्रैक्टर ला कोई फर्क नहीं पड़े। बाकी साइलेंसर निकाल देबे ना तो ट्रैक्टर ह जेन दम तोड़थे, नहीं तोड़े, एकदम हवा बाहर निकालथे। जय श्री राम भाई, सबो झन ला। अभी फिर मैं निकल गया हूँ डोजर करे बर, और साइलेंसर नहीं लगा है। आज सुबह से पैरा लाय बर चल दे रिहिस ता, और आज दिन भर बिना साइलेंसर के चलाबो इसने, फड़ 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 फड़। तो चलो, आज इसने चलाबो, आज एकदम भड़बड़ भड़बड़। अभी मैं ना एला बनाए रहते हूँ, एला वेल्डिंग करते हूँ, लेकिन लाइन गोल रहिस हे अभी, तेकर वजह से नहीं करे हूँ, और टाइम भी होत रहिस हे मोला खेत आए बर। अब आज मैं दूसरा साइड के खेत जात हूँ, वही हरीश चाचा वाले एक साइड के खेत वो करत रहे हूँ कल, वो तो नहीं होए, लेकिन ये साइड के आत हूँ, काबर के साइड ला पूरा जोती डिगे है, कल वो साइड ला करे हूँ, लेकिन जोताई नहीं है, तो वही साइड के आ गया हूँ। एती भर के काम कंप्लीट हो जाए तो फिर ओती भर के चल दूँ, आज शाम तक चल दूँ, एती भर के कर लेता हूँ पहले। तो चलो वीडियो लास्ट तक देखो, अब एक साउंड वाउंड के सिस्टम के बारे में बताऊँ। साइलेंसर वालेंसर निकाले मा, निकाल के चलाए मा और साइलेंसर लगे मा ट्रैक्टर ला कोई प्रभाव पड़थे या नहीं पड़े, यहू ला देख लेथन आज, है ना। गरम होथे धन नहीं होवय, धन अउ कुछ होथे, सब पता चल जा दिन भर चलाबो त। तो भाई, ही खेत मन हरे, एक खेत हरे, अउ दे हरे, अउ करो पार वाले हरे, अउ दो मन दोती बर हवय, वो मन ह हिरावन भैया खेत हे। वाह, वाह, इतना बड़े। ई खेत में ना, ई खेत में लई मतात रहे त अपन लाल घोड़ा एकदम, एकदम, ये देख ने छीना देखे दे, कैसे धसे चक्का ह, इतना पूरा दलदल, दलदल करत निकाले हवा, काबर कि डोजर करे वाले मट्टी ऑलरेडी रहिस हे भाई। हाँ ना गा, ये देख रहे, देखे, गड्ढा अभी तक दिखत हे भाई। ये डीलवा है, जितना जोता उतना है, ये डबरा में ला के चालू हूँ, बाकी पार भी दे दूँ। तो चलो मैं अपन काम ले स्टार्ट करता हूँ। और अभी टाइम के वो हवा है फिक्स 10 बज गए। ये देख, 10 बज के फिक्स है। तो चलो भाई, वो दोनों खेत कंप्लीट हो गए। अब ये वाले ला करहूँ, एला ना एक साथ है, एला डबल बनाना है भाई, बीचों बीच ऐसे पार डलही। चलो दिखाता हूँ नीचे उतर के, बाकी आवाज़ एकदम पूरा कान फाड़ दे भाई। ये देख, काम करता हूँ और डोजर करता हूँ ना, पेड़त लेगता हूँ, मट्टी लेगता हूँ, इतना आवाज़ करथे अब्बड़ ज़्यादा। तो नीचे उतर के दिखाता हूँ और महू देखता हूँ कौन से जगह सीधा हवय, और वही सीधा सोच में पार डालना है ओला। और बीचों बीच में भी रहा है ये दोनों खेत के, ये डीलवा के मिट्टी सीधा सीधा सोच सोच आ जी पार। ये ठीक है, ये दे, यही सोच आही, ये दे जगह दे लकड़ी दिखत ना, सोच ऐसे आही, ऐसे, ठीक। यही सोच पार डालना है भाई, दे लकड़ी सोच। ओ डीलवा के मिट्टी ल पूरा सोच सोच लाके पार डाल देथों, तेकर बाद में दे डबरा में चाल दूँ। अब ये है डीलो है ना, तो दे बीच में चाल सकत हूँ मिट्टी ला। तो फिर ओ खेत मन ला करहूँ यार। ओ मन ह तो हो गए बढ़िया। सब्बो खेत ला कंप्लीट कर लेता हूँ, तेकर बाद में सब्बो खेत ला न दिखाहूँ। काबर कि अकेला हूँ अभी, अउ बाद में निखिल आ सकथे तो फिर वीडियो बनाबो उस तरीका से। तो भाई वो वाले खेत ह कंप्लीट हो गए एकदम जबरदस्त, मतलब एक ठक रहिस हे भाई, दू ठक बना रहे हूँ। अब एमा आ गया, अउ इतना बड़ बड़ ढेला में दिक्कत नहीं करा यार, बड़े बड़े ढेला में ना पंजाब एग्रीकल्चर वाले रापा ह टंग जथे, मतलब कि एमा फंस जथे, दबाबे त ढेला मन ह टांग देथे, तो अच्छा पकड़े नहीं। बाकी एक नंबर है रापा ह, एकदम जबरदस्त। ढेला बस में दिक्कत करथे अउ गिल्ला में, बाकी ऐसे ही मन देसने में एकदम जबरदस्त चलथे। लेवल भी बढ़िया होथे, एक नंबर लेवल होथे। चलो वो खेत ले जाके ने दिखात हूँ पास में जाके, एकदम ताबड़तोड़ होथे। ये पार डाल दे रहे हूँ बीचों बीच में। अब ये वाले खेत में काम करहूँ, ये साइड तीर ह डील बहे, अब ये साइड तीर ह डील बहे, वही दे जोताई होहे वह। ये मिट्टी ले से बीच में से चालहूँ, अउ देमा से चालहूँ, मतलब देमा से डलही, ये दे, एमे डलही पूरा तीरे तीर मुड़क मुड़क। यही जगह ज़्यादा मट्टी आही। अब ये खेत ला देखो यार, इतना जबरदस्त लेजर करे असन दिखत हे, तबाही। है ना? ये, हाँ भाई, अउ कमेंट बॉक्स में कमेंट करके बहुत झन भाई मन पूछत रहिस कि दिलेश्वर भाई, सौरभ ह कहाँ चल दे, आजकल नहीं दिखत हे, ओकर ट्रैक्टर ह कहाँ करके। तो ओकर ट्रैक्टर में भी काम चलत हे भाई, अभी चलत रहिस यार, वो अभी सौरभ के तबीयत खराब हो गई ना, 5 दिन असन हो गए। तो बेमेतरा में रहिस हॉस्पिटल में, फिर अभी परन दिन घर रहिस हवय, मतलब 5 दिन असन हो गए तबीयत खराब होय, तो 2 दिन हॉस्पिटल में रहिस, एक दिन संडे हो गए तो अउ रहिस हवय। तो संडे के बाद वाले दिन, मतलब सोमवार के दिन आइस हवय घर परन दिन, अउ अभी घर में हवय, काम वाम अभी नहीं करत हे। जोताई वगैरह वो सब काम चलत रहिस हवय ओकरो। अभी डिगे अउ मैं ह आथन। बाकी भाई साइलेंसर लगे रही तभो ले, अउ नहीं लगे रही तभो ले ट्रैक्टर ला कोई फर्क नहीं पड़े। बाकी साइलेंसर निकाल देबे ना तो ट्रैक्टर ह जेन दम तोड़थे नहीं तोड़े, एकदम हवा बाहर निकालथे। अउ एक बिन कम एक्सीलेटर में भी एकदम मतलब ताकत मस्त लेथे। नहीं फिर साइलेंसर रहिथे ना तो थोड़ा सा दब के चलथे, दब के नहीं चले, एकदम तबाही चलथे। अउ गरम वरम होबे नहीं करे, मतलब कि जितना गरम अभी रहिथे ना उतना गरम वो ह चलावे तब रहिथे। ये दे दो पॉइंट के दो पॉइंट हवा। अउ महिंद्रा अपन ये टेक प्लस एमा ना हमेशा दुए पॉइंट रहिथे, तीन पॉइंट नहीं होवय। तो हाँ, 15 मिनट चलास तो फिर दो पॉइंट हो गए, तो दुए पॉइंट रहिथे, हमेशा रहिथे, तीन पॉइंट नहीं होवय। तो भाई पूरा काम कंप्लीट हो गए, मतलब जितना जोताई होय रहिस हे उतना ह, बाकी ओती बर के खेत मन ह बाच गए, अउ ये भैया तको आगे, अउ शाम तक हो गए। कैसे भैया? ये वाले खेत हो गए, बाकी तीरे तीर लउ जोताई करे लगे, एला यही दबाग डीलवा है, जितना चिकना दिखत हे उतना ह। बाकी बहुत कन मिट्टी तो एम लेगे हव, पार तक डाले हव। का केस भैया? ये बिहा तक के लगी जोते ला, हाँ। हल्का हल्का, तहाँ ले खेत बन गे। ओकर बाद दे खेत में जाबो। ओकर बाद वो दोनों में कोना कोना ह तको इसने हे, मतलब डीलवा हे वो दोनों खेत के। ये दोनों ह तो हो गए कंप्लीट। ये हमर सूरज भैया मन के खेत हरे, ह बहुत बनाए रहिस हवे, 2-3 साल हो गए बनावत बनावत। 2-3 साल हो गए बनावत बनावत कई। नहीं बना पाइस हवय। तो एमा बहुत डबरा डीलवा रहिस हे, बराबर करिस हवय। तो ये दे कंप्लीट हो गए खेत ह। एक नंबर बन गए। एक नंबर बन गए, दे एक पानी भरबो तो चारों मुड़ा फैल जही। हाँ। ले भाई, ये खेत ला देख, देखा। अब देख खेत हे, ये किनारे किनारे भले लगही हे, दे देला, ये देखते ला, ये मन ले, जोते ले, रात भर जोताही देखने, तीन तीन अच्छी काटे नहीं काट बन जाए। ये पूरा मतलब यही तीरे तीर डीलवा है, सेम ऐसे ही डीलवा वो खेत है, हाँ, वो खेत है। कैसे भैया? हाँ। चलो वाले में जाबो, वो वाले दोनों में। कंप्लीट हो जाए 30 जो 30 तक। Harvester tractor. हाँ, अब ज़्यादा टाइम नहीं लगे, थोड़ा थोड़ा काम बचिस। वो खेत में बड़े बड़े पैरा कच्चा रहिस ना, तेकर वजह से फंसत रहिस बिकट के। अउ हल्का फुल्का अगर बचही ना डीलवा कोनो मेर, त वो लई मत आबो त पाटा में आ जाही। कैसे भैया? सर्दी पकड़े हे मोला, छोड़बे नहीं करत हे सर्दी ह। घाम में दिन भर, अउ सुबह से नहा के आथव, तेकर बाद फिर अभी जाथव नहाथव, अउ बीच में मंझनिया कर मतलब ठंडा वंडा पी देथव। हाँ। हाँ। अभी हमरे घर पाँच बड़े डब्बा ला रही थी। 5 लीटर, 2-3 लीटर वाले के। दोनों झन पी दे। हाँ। साले माथा मोरो पिराल भेली। हाँ, हाँ। वो ठंडा है, घाटा करथे साले। हाँ। हाँ। अउ ठंडा के अलावा कहीं पिए खाए के मन करबे नहीं करे दोपहर में, दिन भर घाम म रहिबे त, है ना? हाँ, हाँ। हाँ, हाँ। पूरा जोतवा देबे, हाँ। ए, दुही खेत म लो दिन करे हम। हाँ, पंजा ल देखे था कहीं। बढ़िया होइस हे, बढ़िया बनिस हे। एमा दूबी बिकट रहिस हे, चल ना देखबो, दूबी पूरा मर गे। एहे हो रहिस भैया, मतलब डिलवा डिलवा जोते जोते न पहली, तेकर बाद चाल देहन, त फेर दूबी ह बचे रहिस हे, त मैं कहेंव डिगे ला मोर एकर लेवल के करत ले जोत दे भाई के पूरा दूबी उखड़ जही करके। हाँ। देख, दादर ही जो दे दे। तिरछा तिरछा हे वा। हाँ, तिरछा तिरछा। तो ये ठीक। बन जही ना, पूरा खेत भर पानी हो जही, तो मस्त धान भी होही और कचरा भी कम होही। हाँ, जितना सूखा मिलथे ना, उतना बन कचरा ज्यादा होथे, त नहीं होवय, डिलवा में धान ही नहीं होवय। और पानी भी नहीं चघे, एक साइड बहुत पानी हो जाथे, एक साइड पानी नहीं चघे। और एला कहीं नहीं करना है एला। ठीक। तो भाई चलो अब घर जाके साइलेंसर ला वेल्डिंग कर देथन दबा के। वो ढेला ढेला में निकल गे रहिसे भाई, बाकी वेल्डिंग करबो, कुछ एंगल वगैरह पट्टी वगैरह डाल के कर देबो, ताकि मजबूती कुछ ज्यादा आ जाए। तो चलो मिलथन घर में। एती बर मत देखबे, यही में रही, लेकिन अंते ल देख। तो भाई मैं वेल्डिंग करके सीधा आ गया हूँ धान ओसाए बर श्यामू मन के ला। और यहाँ दे ओसावत हे भेड़े पूरा हमर गांव में लाइन गोल हे यार। हमर गांव में लाइन गोल हे यार, अभी एकदम जबरदस्त मौसम छा गे हवय और पानी वानी गिरही तैसे लगत हे, एकदम दबा के मौसम छा दे। बहुत टाइम हो गया लाइन गोल होए, मैं लगाया हूँ तितना टाइम के लाइन गोल होए हवय। और वेल्डिंग करे सीधा हम, अभी नहा वहा नहीं हूँ। चलो मिलथन कल एक नए वीडियो में, मोला तो टाइम हो जही यही डहर। कल दिखाहूँ साइलेंसर ला वेल्डिंग करे ना ओला। तो भाई लाइक शेयर सब्सक्राइब कर दो, कल मिलथन एक अउ नए वीडियो में।